प्रदेश म चुनाव में अलग-अलग राजनीतिक दल मन डहार ले धान खरीदी के बोनस के अलग-अलग रकम के घोषणा करे के बाद किसान मन अब चुनाव के परिणाम के इंतजार करत हें। यही पाय के पाछू एक महीना में धान खरीदी के मात्रा बहुत कम हो गे हे। मंडी मन में कर्मचारी मन खाली बैठे हवंय अउ किसान मन के इंतजार करत हें। लेकिन किसान मन के ऐसे विचार हे कि जब कोई भी सरकार बनही, ओकर अनुसार ही ओमन मन धान खरीदी या बेचे के फैसला करही, काबर कि ओही के आधार में ओमन ला बोनस और अतिरिक्त धनराशि के बारे में मिले के अंदाजा लग सकथे। ए विषय में बिलासपुर क्षेत्र के एक मंडी के प्रबंधक विजय ह बताइन कि अभी उनखर मंडी में भी धान खरीदी के प्रक्रिया लगभग पूरी तरह से शांत पड़े हुए हे। अभी हमारे यहाँ सेवा सहकारी समिति घुरू में धान खरीदी प्रारंभ हो गई है और अभी किसानों का मिजाई उतना हुआ नहीं है, मिसाई, तो किसान अभी बहुत कम आ रहे हैं। फिर भी अपने यहाँ 500 प्लस कुंटल, 500 कुंटल से भी प्लस हो गया है और उम्मीद है कि अगले सप्ताह से किसानों के धान आने की संभावना है और टोकन भी कराने अभी आ रहे हैं। हमारे यहाँ लगभग पंजीकृत 1200 किसान हैं। इस बार अनुमान है कि 65,000 कुंटल के आसपास हम लोग खरीदी करेंगे। स्थानीय लोगन मन के कहना है कि 3 तारीख के मतगणना के बाद स्थिति स्पष्ट हो जाही कि काखर सरकार बनने वाला है, ओखर आधार पर ही किसान मन मंडी में दोबारा धान बेचे के सिलसिला ला शुरू करही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।